ॐ नमो भगवते रामकृष्णाय ॐ नमो भगवते रङ्गनाथाय भक्तुलिकी नमस्कारं ईरो परमपवित्रमय परमपूज्य విశ్వాచార్యులు ద్వితీయ స్వామి వివేకానందులుగా ప్రపంచ ప్రసిద్ధి చెందిన పరమ పూజ్య గురుదేవులు శ్రీ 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 స్వామి రంగనాథానంద్జీ మహారాజ్ శ్రీరామకృష్ణ మఠం శ్రీరామకృష్ణ మిషన్ల పద్మూడవ సర్వాధ్యక్షులుగా ప్రపంచమంతా జ్ఞానజ్యోతిని వెలిగించి కోట్లాది మందికి శ్రీరామకృష్ణ శారదా వివేకానందులు భగవద్గీత ఉపనిషత్తుల వేదాంత ఆధ్యాత్మ సందేశాన్ని అందించి కోట్ల మంది జీవితాల్లో పరివర్తన జ్ఞానజ్యోతి వెలుగులు నింపిన పరమపూజ్య గురుదేవుల పాదపద్మాలకు నమస్కరిస్తూ వారి పాదాలకు శ్రీపాదములకు గురుస్తుతి సమర్పితం गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णुः गुरुर्देवो महेश्वरः गुरुरेव परं ब्रह्मा तस्मै श्री गुरवे नमः तस्मै श्री गुरवे नमः अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्री गुरवे नमः अखण्डमण्डलाकारं व्याप्तं येन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै गुरवे नमः अनेकजन्मसम्प्राप्तकर्मबन्धविदाहिने आत्मज्ञानप्रदानेन तस्मै श्री श्रीगुरवे नमः श्री जगन्नाथो मद्गुरु श्री जगद्गुरु ममात्मा सर्वभूतात्मा तस्मै श्री गुरवे नमः ब्रह्मानन्दं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं ब्रह्मानन्दं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्षं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्षम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधि साक्षिभूतम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधि साक्षिभूतम् भावातीतं त्रिगुणरहितम् सद्गुरुं तं, तं नमामि एकं नित्यं विमलमचलं सर्वधि साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं नमामि भावातीतं त्रिगुणरहितं तद्गुरुं तं नमामि सद्गुरुं तं नमामि सद्गुरुं तं नमामि नमामि